अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन में तरीक़ा से मैं बलिकार रहा हूँ यासर अहमद। हमको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तज्ज़ियाकार अली साहब। वेलकम अली साहब। थैंक यू यासिर। अली साहब, कल चोनियूं राणा सना साहब इहा ॻाल्हि कई त मां इन्विटेशन ॾिनो आहे चगरी साहब खे। चगरी साहब चयो आहे त भई मां तव्हांखे 2 ॾींहंनि में इंफॉर्म कंदुमि। पोइ अॼु वरी ख़बर रहणु शुरू थी वई आहे त कोई जुमे ते जेको आहे उहो मीटिंग न थियल आहे बिटवीन द प्राइम मिनिस्टर वफ़द ऐं अचगरी साहब यानी कि अपोजिशन PTAP जो वफ़द, जंहिंमें इहे बि ख़बरूं हलियूं त शहबाज शरीफ़ साहब चाहिनि पिया त पहिरियां ज़रदारी साहब खे बि ऑन बोर्ड खणिजे। हुन चयो ज़रदारी साहब सां मुलाक़ात थी वञे, पर ज़रदारी साहब कराची आहिनि त इन करे मुलाक़ात अञा ताईं न थी सघे। जी ज़रियनि वटां ई ख़बरूं हलनि थियूं त जुमे ते शायदि एक्सपेक्टेड मुतवक़ा आहे मुलाक़ात महमूद अचगज़ई साहब लीडर ऑफ अपोजिशन आहिनि ऐं लीडर ऑफ हाउस शहबाज शरीफ़ साहब जे दरमियान। हाणे जुमे ॾींहुं मतिलबु 6 तारीख़ हूंदी, 6 फरवरी। 8 फरवरी ते अपोजिशन पारां मुल्की एहतजाज जो सॾु ॾिनल आहे। 2 ॾींहं पहिरीं मुलाक़ात में मतिलबु लाज़मन इहो बि शइ किथे न किथे त डिस्कशन हेठि ईंदी, भले ॿाहिरि निकिरी छा बि चवनि, पर इहो मुमकिन न आहे त महमूद अचगज़ई साहब जेको आहे उहो मुलाक़ात करे 2 ॾींहं पहिरीं हुन में 8 फरवरी जी एहतजाज डिस्कस या ज़ेर बहस न अचे, या इमरान ख़ान जी मुलाक़ात न थियणु, इमरान ख़ान जी तबियत, इहे शयूं डिस्कस न थियनि, इहो आउं हिन खे मुमकिन नथो सम्झां। लेकिन ज़ाहिर आहे हाणे ॿाहिरि अची चवंदा या न चवंदा हिकिड़ी धार बहस आहे। लेकिन जेका ख़ुशाइनि ॻाल्हि आहे, बहितरी जी ॻाल्हि नज़र अचे थी हिकिड़ी, त प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ़ हाणे थोरो सियासी मुलाक़ातूं बि शुरू कयूं आहिनि। सिर्फ़ु मतिलबु हू हिकिड़ो ई जेको वन साइडेड कैसेट हलंदी उहा न पई थिए। कुझु ॾींहं पहिरीं सुहेल आफ़रीदी सां KP जे चीफ मिनिस्टर सां मिलिया आहिनि। हाणे महमूद ख़ान अचगज़ई सां ज़ाहिर आहे हू लीडर ऑफ अपोजिशन आहिनि ऐं हुनजी पंहिंजी पार्टी आहे, पर ज़ाहिर हू PTI जे करे, PTI जी सपोर्ट जे करे ई लीडर ऑफ अपोजिशन थिया आहिनि। त महमूद अचगज़ई खे हुकूमत सां या मुज़ाकरात करण जो मैंडेट बि इमरान ख़ान ॾिनल आहे। त हिन हवाले सां हिकिड़ी पॉज़िटिव ई डेवलपमेंट मुल्की सतह ते थिए पई। एतिरी हाई प्रोफाइल न आहे, पर इहा आउं सम्झां थो त हिकिड़ी पॉज़िटिव डेवलपमेंट थिए पई। महमूद अचगज़ई साहब जा जेके आहिनि ज़ाहिर पंहिंजा शरीफ़ ख़ानदान सां, स्पेशली नवाज़ शरीफ़ सां त तमामु वेझड़ाइप जा रस्ता आहिनि। ऐं लेकिन बहरहाल शहबाज शरीफ़ साहब सां बि हुननि जा वास्ता आहिनि। सो हिकिड़ी पॉज़िटिव शइ आहे। हिन मां ज़रूरी न आहे त को रिज़ल्ट निकिरी ईंदो। ऐं हमेशह इन ॻाल्हि में यकीन रखंदो आहियां, ऐं मुंहिंजो सभिनी जो तजुर्बो पाकिस्तान जी सियासत जे बारे में इहा आहे त जॾहिं बि हुकूमत ऐं अपोज़िशन या इस्टेब्लिशमेंट ऐं मुख़ालिफ़ धुर जे विच में ॻाल्हियूं थींदियूं आहिनि त उहे ॻाल्हियूं ऑन द रिकॉर्ड न कॾहिं बि ईंदियूं आहिनि। उहे सभु शयूं ऑफ द रिकॉर्ड किथे बैकडोर चैनल सां, किथे बंदि कमरनि में किथे थी रही हूंदियूं आहिनि। पोइ उन नतीजा जेके आहिनि उहो ओचितो कंहिं न कंहिं सूरत में पाण खे नज़र ईंदा आहिनि। सो ईअं न आहे त ही को वफ़्तनि जी सूरत में शहबाज शरीफ़ ऐं महमूद अचगज़ई साहब मुलाक़ात कंदा त को सॼा मसइला हिते निबिरजी ईंदा। मसइला अगरि निबिरजणा हूंदा त के ॿिए हंधि, के ॿिए मुलाक़ातनि में किथे बैकडोर थींदा। लेकिन ही हिकिड़ी जेस्चरिंग आहे, हिकिड़ी पाकिस्तान जे तल्ख़ सियासी माहौल में हिकिड़ो पोज़ीशनिंग थिए पई, हिकिड़ो ॾेखा घटि में घटि जे हद ताईं इहा ॻाल्हि थिए पई त भई हुकूमत ऐं अपोज़िशन ॻाल्हाइनि पिया त माना कुझु न कुझु के हद ताईं शायदि तलख़ियूं घटिजनि पियूं, अगरि ख़तमु न पियूं थियनि। पर जीअं अर्ज़ु कयो त तलख़ियूं वाक़ई में हक़ीक़तनि घटिजण जो या तलख़ियूं ख़तमु थियण जो दारोमदार ही ज़ाहिरी मुलाक़ातनि में कोन थींदो। थियणो हूंदो त किथे बैकडोर थी रहियो हूंदो। ऐं थी रहियो हूंदो या थी सघे थो थी। जॾहिं मुसाहिद रईसी साहब काफ़ी ॾींहंनि खां एक्टिव आहिनि, डिफरेंट चैनल्स ते अचनि था पिया, वेरी मच मेकिंग अ लॉट ऑफ क्लेम्स। चइजे त हू हिकिड़ो क्लेम त कयो त भई टर्की लाइ जेको आहे हुननि डायरेक्टली चयो आहे त भई एर्दोगान जेको आहे उहो चयो आहे प्रॉपरली त भई इमरान ख़ान खे अगरि मूं वटि मोकिलणु चाहियो त आई एम ओके, आई एम विलिंग टू टेक हिम। हू चवंदो आहे त मुंहिंजो दोस्त आहे, हू मिसालूं ॾींदा था रहनि। कल्ह हिकिड़े प्रोग्राम में चयूं त असांजे घणनि ममालिक जेके असांजा क़रीबी ममालिक आहिनि, जेके असां लाइ भलो सम्झनि था, जंहिंमें उन्हनि बार वरी टर्की जो मिसाल ॾिनो, क़तर जो मिसाल ॾिनो, जेके असां लाइ बहितर सम्झनि था, उन्हनि असांखे बार बार चयो आहे त पंहिंजी पॉलिटिकल स्टेबिलिटी लाहियो, पंहिंजी पॉलिटिकल स्टेबिलिटी ख़तमु कयो, हीलिंग टच ॾियो मुल्क खे, इहो बार बार असांखे चयो आहे। कल्ह खां टिनियूं खां इहो डिफरेंट चैनल्स ते ॻाल्हाईंदा अचनि। पर कल्ह हिकिड़ो इंट्रस्टिंग हिकिड़ी स्टोरी चवनि था, फर्स्ट टाइम इहो ऑन रिकॉर्ड खणी थो अचां त मां यासिर अरफ़ात सां को इंटरव्यू कयो, हुन में अंदरि भुट्टो खे जेम्स बॉन्ड स्टाइल यानी कि बसि
गिरी करे खणी अचिणो आहे त अगरि जे नथो मञे कोई मुल्क ते आहे बसि उन खणी अचो हाइजेक करे अचिणो आहे हिकिड़ो चई उहो प्लान ठहियो हुयो क़ज़ाफ़ी ऐं यासिर अरफ़ात वारनि जो पोइ बाक़ाइदा चई हितां जो जेको PLA जो पीपल्स लिबरेशन आर्मी जेका हुन टाइप थी उनजो जेको मिलिट्री अटैचे हुयो पाकिस्तान में उनखे टास्क बि ॾिनो वियो हुयो पर चई वन फाइन डे ई वो फाउंड डेड इन हिज होम पुरस्कार तरीक़े सां चई मार बि हुयो. चलो हाणे ॿ अलॻि ॻाल्हियूं हींअर प्रेज़ेंट ते पोइ था अचूं जेको भुट्टो साहब खे जेल मां खणी निकिरी वञण वारो मनसूबो हो PLO जो हो PLA न पैलेस्टीन लिबरेशन ऑर्गेनाइज़ेशन जो हो ऐं यासिर इहे ॻाल्हियूं कई दफ़ा ईअं न आहे त मुशाहिद हुसैन साहब ई पहिरियों दफ़ो को इंकशाफ़ कनि पिया कई किताबनि में हिन जो हवालो ॾिनल आहे ऐं पोइ चवनि था त ज़ियाउल खे ऐं हुनजी रिजीम खे ख़बर पई पोइ हीअं थियो पोइ हूं थियो त लेकिन ज़ाहिर PLO जो अहिड़ो मतिलबु हीअ ज़ाहिर वेनेज़ुला न हो ऐं यासिर अरफ़ात को एॾी को ऑर्गेनाइज़्ड हू कोन हुई जेको हितां जेल मां भुट्टो साहब खे खणी वञे लेकिन दैट इहे ॻाल्हियूं कई दफ़ा रिपोर्ट थियूं आहिनि पर हाणे अगरि मुशाहिद हुसैन साहब यासिर अरफ़ात मरहूम जे वाता इहे ॻाल्हि कोट कनि पिया त हीअ वधीक ऑथेंटिक थी वञे थी ऐं हिन में तंहिंमां सिर्फ़ु हिकिड़ो उहो त ख़ैर ज़ाहिर हिकिड़ी ख़्वाहिश हुई ईअं मुमकिन घटि ई हो ऐं कई मुल्कनि त हुन महिल ज़ियाउल ते घणो ई प्रेशर विधो पर अमेरिका जी ख़्वाहिश हुई ऐं ज़ियाउल खे बि वारो खाए पियो त भुट्टो साहब खे हैंग कजे तंहिंजे करे उहो ख़्वाहिश मुसलमान मुल्कनि जी एतिरी भुट्टो साहब जी हिकिड़ी बहरहाल हिकिड़ी पर्सनल रैपो बि तमामु घणो हो हिननि मुस्लिम लीडरशिप सां हुन ज़माने में ख़ैर उहा हिकिड़ी माज़ी आहे ऐं इन में इहो साबित थिए मतिलबु थोरो घणो साबित थिए थो त कई माण्हू माना हिन हद ताईं सोचे रहिया त असीं पाण वञी हमिलो करे ऐं भुट्टो साहब कढी अचूं लेकिन बहरहाल हू माज़ी आहे. हाणे जेका ॻाल्हि मुशाहिद ॾिसो सईद मुशाहिद हुसैन मतिलबु ही पाकिस्तान जी सियासतदाननि में हिकिड़ी डिफरेंट कैटेगरी में अचे थो. मुशाहिद हुसैन सैयद जेको आहे उहो छाकाणि त बेसिकली जर्नलिस्ट बि रहियो आहे मुस्लिम अख़बार जो एडिटर हो ऐं हुनजी हिकिड़ा कनेक्शन हिकिड़ी सहाफ़ती जेको हुनजी ऑब्ज़र्वेशन आहे उहा बि रहे थी बट एट द सेम टाइम हू हिकिड़ी मतिलबु इस्टेब्लिशमेंट जे बि तमामु वेझो रहियो बि आहे बि ऐं हिननि जे इंस्टीट्यूशन्स में वञी जेको आहे मिलिट्री इस्टेब्लिशमेंट जे वञी हुते लेक्चर्स ॾिए थो हे करे थो हिनखे तमामु ऐं हिन सां फॉरेन अफेयर्स जे हवाले सां हिन खां इनपुट बि वरिती वञे थी पर ही सफ़ा कॾहिं बि मुशाहिद हुसैन सफ़ा जेको आहे इरैशनल नथो थिए थी न इक़्तिदार लाइ या कंहिंखे राज़ी इस्टेब्लिशमेंट खे ख़ुशि करण लाइ या हुकूमत खे ख़ुशि करण लाइ सफ़ा जेकी चइजे त हिकिड़ी बेवाजिबी ॻाल्हि करे घटि कंदो आहे तमामु घटि फैसल वारदार वारी क्लास न आहे हा हिन दौर में त घणा वॾा सियासतदान ऐं सहाफ़ी सभु वारदा थी विया आहिनि पर मुशाहिद हुसैन हिकिड़ी डिफरेंट क्लास आहे. सो मुशाहिद साहब अगरि इहे चवनि पिया सईद मुशाहिद हुसैन के तय्यब अर्दगान जेको आहे इहा ऑफर कई आहे इहो बि हुन चयो साॻी क्लिप में मूं ॿुधो पियो हुननि चयो त ही 22 जेको इस्लामाबाद में मार्च थियो पोइ माण्हू मुआ 22 नवंबर 26 नवंबर चई बहरहाल ते बेसिकली डिसाइड थियो त इमरान ख़ान साहब सां कुझु रिलीज़ जी ॻाल्हि कई न चयो वियो त 22 नवंबर ते रिलीज़ कयो वेंदो पाण पोइ हू 24 ते वरी उहो निकिरणा हुया उहो जेको पोइ बुशरा बीबी ऐं अमीन कंडापुर जेको जुलूस कढियो इस्लामाबाद में पोइ त मुशाहिद हुसैन ॿिया बि चवनि था त इहो ॻाल्हि सही आहे त हुनखे निकिरणो हो 22 ते ऐं हू पोइ स्पॉइल थी वियो सॼो गेम त हींअर बि चवनि पिया त इमरान ख़ान जेको आहे हुनखे तय्यब अर्दगान ऑफर कई आहे ही कयो हू कयो आहे त भई मूंखे ॾेई छॾियो. हाणे इहा ख़बर सही हूंदी ऐं सईद मुशाहिद हुसैन कची ॻाल्हि घटि कंदो लेकिन ॻाल्हि इहा आहे त हुन खां पुछियो वियो मुशाहिद हुसैन साहब खां की भई पोइ इमरान पाण चए थो त इहा डील मूंखे न खपे त उन ते मुशाहिद हुसैन जेको आहे उनजो ज़ाती ख़्यालु हो त इमरान खे न इमरान बि इस्टेब्लिशमेंट सां तमामु वेझो रहियो आहे त हाणे बि अगरि इस्टेब्लिशमेंट सां गॾु डील कंदो त छा बुराई आहे. ऐं मुशाहिद साहिब सां हुनजी इंफॉर्मेशन ते इख़्तिलाफ़ नथो कयां हुन वटि पकी इंफॉर्मेशन हूंदी त टर्की जो तय्यब अर्दगान इमरान ख़ान खे ऑफर करे पियो पर आउं हुनजे हिन असेसमेंट खां हीउ जेको हुनजो तजियो आहे त इमरान खे बसि ईअं
कहिड़ी उछट ॿाहिरि कढी ऐं टर्की मोकिले छॾींदा ऐं चवंदा त भई 5 सालनि लाइ 10 सालनि लाइ तूं माठ करे वेही रहो वञी हुते, इहे ख़ान लाइ मञणु ॾुखियो आहे। छाकाणि त मुंहिंजो बार बार इहो सुवाल उभिरे थो त अगरि इहा ॻाल्हि ख़ान खे मञणी हुजे हा त पोइ ही जेके 3.5 साल हुन तकलीफ़ में गुज़ारिया आहिनि, पोइ ही कहिड़े खाते में, ऐं छा पोइ हुनजो नैरेटिव छा बचंदो कि मैं आखिरी बॉल तक खेलता हूँ, फिर मैं पेशेंस जी गेम मूंखां केरु नथो खटे सघे, मूं वटि नर्व्स जी। सो आई डोंट नो ही छाकाणि त मुशाहिद हुसैन बि पूरी तफ़सील न ॿुधाई आहे त हुनमें डील में हूंदो छा, छा उहो टर्की मां वेही बयानु ॾींदो, या हुन खां पोइ तइब अर्दगान खां ई पकपकाणी कराइणी पवंदी त बाबा हिन खे माठ करे विहार, त पोइ हीअ त नवाज़ शरीफ़ वारी डील थी वेंदी। नवाज़ शरीफ़ सऊदी अरब हलियो वियो, ही टर्की हलियो वेंदो, फ़र्क़ु केतिरो थी वियो। सो इट्स ऐं हिते थोरो मूंखे मुशाहिद साहिब जी तर्जीह सां इतफ़ाक़ नथो कयां त हू इहा डील एक्सेप्ट करे वठंदो त बसि मूंखे माठ करे टर्की मोकिले छॾियो आहे, कुझु न कुझु त हुनखे मिलणो, कुझु त ॾियणो पवंदो। यानी मिसाल तबियत जो मामिलो आहे, हाणे तबियत ख़राबु थिए थी ऐं पोइ चयो वञे थो त भई पाकिस्तान में इलाजु जेको आहे उहो एतिरो सही नथो थिए, कुझु न कुझु आई डोंट नो। नवाज़ शरीफ़ खे बि त जवाज़ त इहो ॼाणायो वियो न त प्लेटलेट्स किरी पिया आहिनि ऐं अलाए 3000 प्लेटलेट्स बचिया आहिनि। 3000 प्लेटलेट्स ते माण्हू मुश्किल ई जहिड़ो रही सघे, ॾाढो इंटरनल ब्रीडिंग थी वेंदी आहे। मियाँ साहब त जहाज़ में पंहिंजे पेरनि ते फ्लाई करे हलिया विया। सो त दैट मीन्स अगेन उहा ई ॻाल्हि पियो कयां त किथे न किथे इहा रियलाइज़ेशन मौजूदु आहे त कुझु न कुझु मामले जो को न को निबेरो कढिजे। ऐं बकौल मुशाहिद हुसैन अगरि असांजा दोस्त मुमालिक बि प्रेशर विझनि पिया, जेका पाण जहिड़ा माण्हू बि हिते ॻाल्हि कनि था त मुल्क में को सियासी इस्तेकाम अचणु खपे, बेयकीनी ख़तमु थियणु खपे, त शायदि इहे सभु ॻाल्हियूं किथे न किथे असरु विझी रही हुजनि। ज़ाहिर उहो किथे न किथे पर सोचे न त हिकिड़ी तरफ़ हिल जो रीज़न बि आहे, उहो बि हिकिड़ी ख़बर आहे, हिकिड़ो हलियो आहे। कल्ह वटू साहिबा जेके बशरा बीबी जूं भेण आहिनि, उहे जॾहिं मिली आहिनि त उन्हनि पूरो हिकिड़ो ट्वीट कयो अंग्रेज़ी में, जंहिं उन्हनि बाक़ाइदा अपीलूं कयूं हिमन राइट्स एमनेस्टीज़ ऐं उन्हनि खे त इमरान ख़ान जी तबियत ॾाढी नासाज़ आहे, हिकिड़ो अखि जो मसइलो आहे, हिकिड़ो वॾो लीडर आहे, हुनखे हो थियणु खपे, गवर्नमेंट खे चवणु खपे। इहो पंहिंजी दफ़ा त हिकिड़ो रीज़न आहे। हिकिड़ो त शायदि सही हिसाब टर्की वारो बि ॻाल्हि चवनि था पिया त टर्की या इस्लामिक ममालिक बि इहे बि हिकिड़ो चवनि था पिया त हीलिंग टच ॾियो मुल्क खे। त इहे ईअं सम्झिजे त आर दीज़ सॉर्ट ऑफ हिकिड़ा फ्लोटिंग आइडियाज़, त अगरि को पकड़िजी पए जल्दी पए त जल्दी पए। किथे इमरान ख़ान साहिबु अगरि डील करे थो वठे टर्की वञण जी या कुझु ॿियो करण जी, त माना का न का डील पकड़िजे बसि। न ॾिसो न, इहे हिकिड़ा माण्हू पाण बि त ख़ैर ख़्वाही में करे रहिया हूंदा आहिनि। हाणे भुट्टे साहिब त यासिर अरफ़ात जो कोन चयो हूंदो त भई अहिड़ो मनसूबा कोन्हे। इहे माण्हू पंहिंजी पाण मुरादो बि ख़ैर ख़्वाही में माण्हू कुझु सोचींदो आहे न, यार दोस्त हिकिड़ो फाथल आहे, हाणे हुनखे कुझु कजे। त इहे जेके सलाहूं अचनि पियूं, हुन में इमरान ख़ान सां तइब अर्दगान जी पंहिंजी दोस्ती, कतर वारनि जी पंहिंजी दोस्ती, ताल्लुक़ पंहिंजी जाइ ते आहे। पर हींअर मसइलो ख़ुदि पाकिस्तान में जेको पॉलिटिकल अदम इस्तेहकाम आहे या पीपल्स कनेक्शन गवर्नमेंट खां टुटे पियो, माण्हुनि जो राब्तो टुटे पियो हुकूमतनि सां। स्पेशली तव्हांजा 2 जेके सूबा आहिनि त बिल्कुलु ई नाराज़ थिया वेठा आहिनि न। सो हिन सॼी सिचुएशन में जेके पोइ मुल्क जा बि ख़ैर ख़्वाह हूंदा, उहे बि चवंदा हूंदा न त भई हिन खे, हिन मामले खे कुझु निबेरे में आणियो, को हिन खे को मोह मारपे में आणियो। हाणे इमरान खे डील एक्सेप्टेबल हूंदी न हूंदी इहा हिकिड़े पासे आहे, पर छा जेके असांजी इक़्तिदारी धरियूं आहिनि, छा उन्हनि खे इमरान खे को रिलीफ ॾियण लाइ किथे फ्लैक्सिबिलिटी आहे? आम मूंखे महसूसु थिए थो, मूं वटि इंफॉर्मेशन न आहे, पर मूंखे वरी महीने ॿिनि खां महसूसु थिए थो त किथे न किथे इहा ॻाल्हि इक़्तिदारी माण्हुनि जे ज़हननि में बि अचे पई त न कुझु न कुझु त हिन जो हल कढणो पवंदो। इहो इनखे ओपन एंडेड नथा छॾे सघूं था, अलाए जॾहिं थियो सो थियो। पोइ हाणे ज़ाहिर बहितर आहे त माना को सही हल थिए या कुझु अहिड़ी ॻाल्हि थिए। आहे त मुल्क में सभु ई न, जीअं तव्हां ॻाल्हि कई त KPK बलूचिस्तान, कल्ह हामिद मीर साहब हुजनि या इवन अल जज़ीरा हुजे या इवन इसराइल जी पंहिंजी अख़बार हुजे टाइम्स ऑफ इसराइल, टिनी क्लेम कयो, हामिद मीर साहब त उन्हनि जे बेसिस ते क्लेम कयो, कुझु ॿियनि रिपोर्ट्स ते बि क्लेम कयो त इसराइल इज़ मेकिंग इट्स फुटवेयर्स इन बलूचिस्तान। उहो बलूचिस्तान जी जेका हिकिड़ी इंसर्जेंसी आहे
वो टाइम्स ऑफ इसराइल ते क्लेम करे थो पियो त हुन बलोचिस्तान इंसर्जेंसी खे हाणे इसराइल टेक ओवर करे थो। त इन में को हैरान थियण जी त ॻाल्हि न हुजणु खपे, इन में को हैरान थियण जी ॻाल्हि न हुजणु दैट शोज इंडिया अफगानिस्तान इसराइल नेक्सस। खपे। बट यू सी ब्लॉक गेम आहे न, ब्लॉक्स जी गेम थींदी, उन में ज़ाहिर जेको जंहिंजो इतिहादी हूंदो। पर हाणे कीअं चई सघूं था त जॾहिं चऊं था त इंडिया ऐं इज़राइल नेक्सस ऐं अफगानिस्तान नेक्सस, त हिन में अमेरिका खे तव्हां ॿाहिरि कीअं करे छॾींदो? माना हीअ त अजीब गेम थी वई त पाकिस्तान खे असांखे अमेरिका त कोन, डोनाल्ड ट्रंप थपियूं पियो ॾे, ज़बरदस्त रहियो, शानदार रहियो, छा लीडरशिप आहे, हीअ आहे हू आहे। ॿिए पासे जंहिं मुल्क इज़राइल खे अरबे डॉलरनि जी हथियार ऐं पैसा ॾिए थो इज़राइल, उनखे चए थो त तूं हिन मुल्क खे डिस्टेबलाइज़ कर। त ज़ाहिर आहे न, छा अमेरिका खे ख़बर न हूंदी? ही टाइम्स ऑफ इज़राइल लिखंदो त पोइ ख़बर पवंदी, चलो असां तव्हां जहिड़नि खे त तॾहिं ख़बर पवंदी, पर अमेरिका खे बि तॾहिं ख़बर पवंदी अड़े इज़राइल त पाकिस्तान में मुदाख़लत पियो करे। चवनि त इहो त चाहिनि था इसराइल ऐं अमेरिका जो। टाइम्स ऑफ इसराइल जी ख़बर में त इसराइल ऐं अमेरिका जो इहो प्लान आहे त बलूचिस्तान जे ज़रिए ईरान खे जेको आहे उहो ट्रैप कजे। हाणे ख़ुदा ख़बर बलूचिस्तान जे ज़रिए ईरान खे ट्रैप कजे या या पर बलूचिस्तान जे ज़रिए छा मतिलबु बलूचिस्तान पोइ असां किथे वियासीं? एग्ज़ैक्टली असां कोई अलाए आहियूं या इसराइल जा छा ई असां कोई तादी त कोन आहियूं इज़राइल जा। त ॻाल्हि इहा आहे त हिन में त कोई हैरान थियण जी ॻाल्हि न आहे। सो ही जेके हिकिड़ी एडहॉक ते ऐं हिकिड़ी वक़्ती क़िस्म जी ज़ाती मुफ़ादनि लाइ असीं पंहिंजी फॉरेन पॉलिसी ठाहींदा आहियूं न। असर ही जेको असां सां अॼु वॾे वॾे अलमियो जेको आहे, असांजे इंटरनल मामलनि में कई जेके असां वटि फितना, फ़साद, मसाइल आहिनि, उन में असांजी फॉरेन पॉलिसी जेके असां ॾहाकनि खां रखी वॾो असर, उनजो वॾो असर आहे। वॾो असर आहे। ही छा असां अॼु अफ़गानिस्तान असां लाइ छा छो ॾचो थियल आहे? सॼी फॉरेन पॉलिसी। ऐं फॉरेन पॉलिसी इन करे जो कुझु हुन वक़्त जे फ़र्द इक़्तिदारी ऐवाननि में वेठल माण्हुनि खे फ़िलहाल ज़ाती तौर ते उहो फॉरेन पॉलिसी सूट पे कई, मुल्क खे त हाञो रसियो न। ज़ियालत खां उन खां पहिरीं खां शुरू कयो ऐं पोइ अॼु ताईं अची ॾिसो। सो ही जेके शॉर्ट टर्म गेन्स आहिनि जंहिंखे चइजे, हाणे असीं छा ॾिसूं न पिया त अमेरिका ऐं सॼी दुनिया जो वर्ल्ड ऑर्डर चेंज थिए पियो, पर असीं छा पिया कयूं? असीं MOU साइन पिया कयूं। मीर एजाज़ तारपुर जी तारपुर साहब छा चवणु चाहींदा? तव्हांखे कल साहब खे सलाम हुजे। कैसे तव्हां हिकिड़ो सुञा साहबी बि आहियो, समझदार बि आहियो, तव्हां सिंधी चैनल जी बिचाई सिंधी छा आहे हो जॾहिं इंग्लिश जा तमामु मत हुया, तव्हां वटि उर्दू चैनल कोन्हे, त भेण तव्हांजा तबसरा तमामु बहितर वक़्तायत आहिनि। लेकिन कालियत इमरान खे हाणे छा करणु खपे? तव्हां कहिड़ो मशवरो ॾींदा की तव्हां खां पुछियो वञे? ज़रूरु अदालतूं इंसाफ़ जो त असर ई कोन्हे, आइनी तरमीमूं कयूं तंहिंखां पोइ माण्हू जेको आहे तो ॿाहिरि कोन थो निकिरे, एतिरी हिननि सख़्तियूं कयल ऐं इन हालतुनि में इमरान या त मौत जो इश्तिहार करे पंहिंजा पाण में, या हालतूं अहिड़ियूं बहितर त कंहिंजो इम्कान ई कोन्हे। 76 साल ताईं जेको एस्टेब्लिशमेंट पंहिंजो जेको असर तूं कोन घटायो, वरी पोइ हिन सां डील करे ई ॿाहिरि निकिरी सघे थो। इन सवादु कोन निकिरंदो आहे। इज़त भरियो कहिड़े तरीक़ो आहे जे इमरान खान ॿाहिरि अचे ऐं मुल्क वरी पटड़ी ते अचे? ज़ाहिर कुझु न कुझु डील करणी पवंदी आहे, को ॿियो रस्तो तव्हांजी नज़र में आहे? थोरो सही न ते महिरबानी करे तबितो कंदो। थैंक यू सर। जी ठीकु सर। मीर साहब, पॉलिटिक्स ऐं उहा बि जॾहिं पावर पॉलिटिक्स हुजे थी, इक़्तिदारी सियासत, सभई इक़्तिदारी सियासत कंदा आया आहिनि। पाकिस्तान में त नज़रियाती मामिलो त पाण कोन पिया हिते डिस्कस कयूं। उन में डील अगरि विन विन आहे, फ़ाइदो आहे ॿिन्ही धुरियुनि जो, त डील छो न थियणु खपे? डील को बुरो, हमेशह चवंदो आहियां, डील को बुरो लफ़्ज़ त न आहे। अगरि हू ॿ धुरियूं विढ़ंदड़ धुरियुनि में सरचा थिए थो, कंहिं ॻाल्हियुनि ते रासपो थिए थो ऐं ॿिन्ही खे फ़ाइदो थिए पियो, त उहो डील कीअं बुरी आहे? कारोबारनि में बि डील थींदी आहे, हिते बि थींदी आहे। सो डील इज़ नॉट अ बैड थिंग। मतिलबु को मुंहिंजी नज़र में त को मायूब शइ न आहे। दुनिया में डील्स थींदी। हींअर ईरान ऐं अमेरिका जे विच में छा थींदो? अगरि मिसाल टॉक्स कामयाबु थिया, ई टॉक्स जो नालो ॾेई वठो, पोइ टॉक्स बि छाजे लाइ कई वेंदी आहे? मुज़ाकरात छा लाइ कया वेंदा आहिनि? डील लाइ। भई कोई कॉम्प्रोमाइज़ लफ़्ज़ इस्तेमालु करे वठो, डील करे वठो। सो हाणे सवाल इहो पैदा थिए थो त इमरान ख़ान
कि छा कॉम्प्रोमाइज़ डील न करणु खपे, आउं सम्झां थो बिल्कुलु करणु खपे। हाणे उहो डील छा हुजे? साईं मीर साहिबु चयो त आउं त ख़ैर इन पोज़ीशन में न आहियासीं, पर चलो हू जेल वेठो आहे, तंहिंजे करे पाण हुनखे मुफ़्त मशवरो ॾेई वठूं था। आउं इहे सम्झां, इहो मूं पहिरीं बि हिकिड़ो दफ़ो ॻाल्हि कई, आउं इहे सम्झां थो ज़ाती तरह त पॉलिटिक्स, आउं छा सम्झां थो, पुराणो चवणी आहे त सियासत मुमकिनात जी रांदि आहे। इक़्तिदारी सियासत नज़रियाती त ठीकु आहे, मरी वेंदासीं, मारे छॾींदासीं, उहो त हिकिड़ो जुदा बहस हुजे थो, उन ते त आउं बहस नथो कयां। उहो त बसि माण्हू अटल हूंदो आहे, माण्हू फोकस्ड हूंदो आहे, या मतिलबु भले मारे छॾियो। असांजी नज़रियाती सियासत नेल्सन मंडेला ऐं हीअ सभु जेके भई ठीकु आहे, ऐं नेल्सन मंडेला जेल में 27 साल हो, त मुंहिंजे ख़्याल अधु खां वधीक टाइम त हुनखे जेल में ख़बर ई न हुई त उहो एतिरो मक़बूल थी चुको आहे। पोयां जो माण्हू साउथ अफ्रीका में हुन लाइ सिर ॾियण लाइ तयारु आहिनि। हू त हिकिड़े आइसोलेटेड जेल में पियो, पर ऐं पोइ जॾहिं हुनखे डी क्लार्क जेको आहे, हुन साउथ अफ्रीका जो प्रेसिडेंट हो, हुन जॾहिं चयो त तोखे आज़ादु कयां, न निकिरंदो, चयां हीअं थोरी निकिरंदसि। पोइ तारीख़ ॾिनई, दिमाग़ सेट करण में न दिमाग़ सेट करिणो, हुनखे इहो ॿुधाई त हितां आज़ादु न थींदसि, फलाणे महीने में फलाणे हंधा वञी ऐं आज़ादु थींदसि। यानी न त माण्हू 27 साल जेल में पियो हुजे, माण्हू चए मूंखे हींअर कठो। सो उहो हिकिड़ी डिफरेंट लेवल हुजे थी। हिते पाण पावर पॉलिटिक्स कयूं पिया। ख़ान वटि ॿ ऑप्शन, अगरि हू सोचींदो त ही एतिरो प्रेशर डेवलप थींदो मुल्क में, फाइनेंशियल, इंटरनेशनल, पब्लिक ओपिनियन जो साल न, 2 न, 3 न, नेठि हिननि खे ख़ान सां ॻाल्हाइणो पवंदो। पर ख़ान जी उमिरि 64, 65, 74, 73-74 सालनि जो माण्हू आहे। एज हुनजी तरफ़ न आहे, अलाह सभिनी खे हयाती ॾिए, मां नथो ॻाल्हि, लेकिन बहरहाल 73-74 सालनि जो माण्हू, असांजे मुल्क में एवरेज लाइफ स्पेन छा आहे? 55-60, पहिरीं 55 हूंदी, हाणे 60 ॿुधायो पिया। सो ॻाल्हि इहा आहे त हाणे हिन में हिकिड़ो त इहो आहे सोचे, ठीकु आहे, ऐं पोइ इहो सोचे त भला आउं हिन विच में न बि रहियसि। कुझु माण्हुनि खे तारीख़ में बि जीअण जो शौक़ु हूंदो आहे, जेको तमामु शानदार शौक़ु आहे, त माण्हू तारीख़ लाइ जीए। हिकिड़ो आहे त अगरि माण्हू तमामु वधीक प्रैक्टिकल थिए ऐं सोचे भई फ़िलहाल जेको मिले पियो उहो वठिजे, ॿाहिरि अचिजे, ऐं पोइ गौस बिज़न जो मरहूम चवाणी ते सियासत इस चीज़ का नाम है कि रुपया मांगो, चवन्नी मिल जाए जेब में रखो, फिर बोलो ये क्या बात हुई, चवन्नी से क्या होता है, और फिर चवन्नी मिलेगी, फिर चवन्नी लेके जेब में डाल लो, मना मत करो। दिस इज पंहिंजी तशरीहात ऐं इंटरप्रिटेशन्स आहिनि। ही बि पावर पॉलिटिक्स जे लाइ को फिक्स फॉर्मूला न आहिनि, न मिकावलियन जेको द प्रिंस में लिखी वियो, न हू फिक्स फॉर्मूलो आहे, न को ॿियो को फिक्स फॉर्मूलाज़ न आहिनि। इवन सोशल कॉन्ट्रैक्ट जा फिक्स फॉर्मूला न आहे न, इवन डेमोक्रेसी, ठीकु आहे। सो न डेमोक्रेसी पैरामीटर्स त हिन में दिस नो आउटलाइंस। ही त तव्हां वक़्त ऐं हालात ॾिसी पंहिंजे डिसीशन्स कंदा आहियो, स्ट्रेटजी ठाहींदा आहियो। सो ख़ान साहिबु हिकिड़ो त इहो थी सघे थो जेको मिले पियो वठे, छाकाणि त आउं इहो सम्झां थो त अगरि कंहिं सूरत ख़ान खे सिर्फ़ु एतिरो चयो, ख़ान एतिरो मञराए वञे त मूंखे मुल्क में रहणु ॾियो, ऐं आउं भला लॉन्ग मार्च न कंदसि, ट्रेन मार्च न कंदसि तव्हांजी हुकूमत, पर ज़बानी कलामी ऐं जारी रहंदसि। 2 ॾींहंनि जी हरबुर तबाह ब्रेक लॻी वेंदा घणा, 2 ॾींहंनि में त न, पर आउं सम्झां थो त ही, ऐं चलो तव्हांखे आउं 4 साल ॾियां थो, 3.5 साल जेतिरा बचिया आहिनि हुकूमत जा, तव्हां हलायो हुकूमत, हीअ कोन न हली सघंदी अगरि ख़ान ॿाहिरि आई। ऐं पोइ जॾहिं पाण डायरेक्ट हींअर हू कंहिंजी मार्फत ॻाल्हाए थो, बैरिस्टर गौहर, कॾहिं अलीमा ख़ान, कॾहिं हुनजी मार्फत, कॾहिं हुनजी सिधा राब्ता कंदो। सो अगरि तव्हां मूंखां पुछो पिया मुफ़्त मशवरो, पर ख़ान शायदि ईअं सोचींदो हुजे त आउं निकिरां त जेतिरी हींअर हुनजी पॉपुलैरिटी आहे, उहो इलेक्शन में अगरि 3 साल लॻी विया त मुंहिंजी पॉपुलैरिटी हेठि हली वेंदी। हाणे मूंखे ख़बर न आहे छा थो सोचे, ऐं शायदि हीअ बि सोचींदा हूंदा त हिन खे कढी असीं अगरि पाकिस्तान में विहारे छॾींदासीं त सिस्टम हलंदो कीअं। पर इहा ऑफर, इहो बि मैटर ऑफ रिकॉर्ड आहे, ये रिकॉर्ड जी ॻाल्हि आहे। त इहा ऑफर ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे बि थी त हू मुल्क ॿाहिरि हलियो वञे, ऐं माइनस ZAB हुनखे बि थी, पीपल्स पार्टी जी हुनखे बि ऑफर थी, बेनज़ीर खे माइनस बेनज़ीर थी, बेनज़ीर खे माइनस बेनज़ीर थी, नवाज़ शरीफ़ खे माइनस बेनज़ीर, इहो थींदो आहे। सो
सो आख़िरी लाइन में पंहिंजी ॻाल्हि साईं सलाह पुछे पियो त ॻाल्हि इहा आहे त न वठण खां वठी ऐं पोइ अॻिते वधणु खपे पावर पॉलिटिक्स जो त में त ईअं थींदो आहे। बाक़ी हाणे साईं नज़रियाती करे पियो त पोइ ठीकु आहे, पोइ बि ठीकु आहे। हाँ उहे बराबरि हिकु कॉलर इब्राहिम ख़लील जतोई शिकारपुर मां। जी जतोई साहब छा चवणु चाहींदा? अली कारी साहब खां असांजो सुवाल इहो आहे त दादू में पुलिस 15 साफ़नि जे मथां ड्यूटी अटकाव जो या गुंडागर्दीअ जी FIR दर्ज करे छॾी आहे ऐं इन खां अॻु बदीन में बि 3 या 4 साफ़नि ते FIR थी ऐं शिकारपुर में बि 4-5 ॾींहं अॻु हिकिड़े साफ़ीअ ते FIR थी, पर उहा बि अहिड़े ई क़िस्म जी थी आहे कट या गुंडागर्दी। त असांजो सुवाल साईं जन खां इहो आहे, साईं जन 4 ॾहाकनि खां वधीक साफ़ त ॾिना आहिनि, त इन में असांजे छा पंहिंजे रवैयनि का तब्दीली या उन्हनि खे तरबियत जी ज़रूरत आहे, उहा पुलिस जो माइंड सेट जेको आहे उहो ठीकु करण जी ज़रूरत आहे। इन खां अलावा जेकी बि साफ़नि ते FIR थियूं आहिनि उन्हनि खे न के साफ़ी सिधी या अण सिधी रीति पुलिस सां गॾु बीठल नज़र ईंदा आहिनि, त इन्हनि खे इहे कीअं था ॾिसनि? ठीक सही। साईं ॾिस, हिकिड़ो त पहिरीं त हीअ ॻाल्हि कयां, हीअ जेको दादू में थियो आहे इंतिहाई क़ाबिल मज़मत आहे ऐं हिन मां इहो लॻे थो त हाणे पुलिस वटि को बि केस न बचियो आहे। हाणे हू नादिर जमाली वारे केस में एतिरो मुंधा आहिनि दादू पुलिस वारा जो हाणे फ्रस्ट्रेशन आहे, हाणे ताक़त जो इस्तेमालु आहे, इहो हिसाइण आहे, दहशतगर्दी जा केस दैट मीन्स कि हाणे एतिरो फ्रस्ट्रेशन थिया आहे ऐं फ्रस्ट्रेट थिया आहिनि जो मूंखे आउं सम्झां थो त हिन खां पोइ वधीक फ्रस्ट्रेशन थी नथी सघे। ऐं ज़ाहिर आहे इहो को साफ़ी मुंहिंजो न ख़्याल माठ करे वेहंदा ऐं हिन ते शदीद रिएक्शन साफ़ी जारी रखंदा। सो इहो त ॻाल्हि बिल्कुलु क्लियर आहे त हीअ त बिल्कुलु फ्रस्ट्रेशन आहे दादू पुलिस जी। हाणे का हू संभले न पियो थिए हू केस नादिर जमाली वारो, ऐं कमाल आहे त सिंध गवर्नमेंट अञा ताईं को हुन ते रिएक्शन न ॾिनो आहे। होम मिनिस्टर IG सिंध को बि रिएक्शन न ॾिनो आहे, कमाल आहे। SSP हिकिड़ी मतिलबु एतिरी न त एक्शन थींदा आहिनि इहे सरकारूं पहिरियों असां वटि सो हिकिड़ी ॻाल्हि त इहा थी। बाक़ी जो हिसाब सां पुलिस सां गॾु हूंदा आहिनि, पुलिस सां गॾु न हूंदा आहिनि, आउं त ॿिन्ही खे ग़लति थो सम्झां। सहाफ़ी खे कंहिंजी बि धुर त न थियणु खपे। अगरि सहाफ़ी आहे हीअ जेको पर मतिलबु छा साफ़ी आहे त हरू पुलिस जी ॻिची पए छा? एग्ज़ैक्टली इहो बि न थियणु खपे। ॻाल्हि इहा त जेका शइ आहे उहो आहे, जेका शइ न आहे न आहे। हिन में ऐं पुलिस बि ज़ाहिर सिंध जी आहे, साफ़ी बि सिंध जा आहिनि, हिन को दुश्मनी त कोन्हे का ॻाल्हि। एहतजाज करण वारा बि भला एहतजाज था कनि अगरि सो सहाफ़ियुनि जी जेसि ताईं ॻाल्हि आहे त हू ॿिन्ही पासनि मतिलबु हुननि खे ऑब्जेक्टिव रहणु खपे। न्यूट्रल लफ़्ज़ त ॾुखियो आहे पर कोशिशि त करणु खपे जेका ॻाल्हि। लेकिन जॾहिं सहाफ़ी ऑब्जेक्टिव थींदा आहिनि त मूं पंहिंजे कैरियर में इहो ॾिठो आहे त उन्हनि ते वॾी हिकिड़ी नाराज़गी हुननि जी शुरू थिए थी त बाबा तव्हां इन छा तव्हां असीं ताक़त में आहियूं, असां सां धुर थियो। पोइ जॾहिं तव्हां भोतार सां धुर नथा थियो, तव्हां पुलिस जी धुर नथा थियो, तव्हां DC जी धुर नथा, मिसाल जेके बि ताक़तवर धुरियूं हुजनि थियूं, पोइ न लाइ डबर अची वञे थो। लेकिन हुन में पोइ कुझु सहाफ़ियुनि जो जेके हूंदा ई हिकिड़ा अजीब क़िस्म जूं सहाफ़ियुनि जे नाले ते अलाए छा हूंदा आहिनि, उहे जेके बंगलनि जा सलामी बि हूंदा आहिनि, SP साहब वटि बि सुबुह शाम बीठा हूंदा आहिनि, के सिपाही जी बदिली के 4 पैसा जेको थींदो आहे धंधो घणनि सां अहिड़ा घणा त उहो पोइ अञा वञी वे त टिकरूं ॾींदा आहिनि। अच्छा उहो कंहिं न कंहिं सूरत प्रेस क्लबनि जो बि हिकिड़ो सदर मतिलबु को उहिदेदार हूंदो आहे, उहे थी वेंदा आहिनि ज़ाहिर, हुन वटि पैसा बि हूंदा आहिनि ऐं तालुकात हूंदा आहिनि। त पोइ चवंदा साईं आउं बीठो आहियां तोसां, हिननि खे साईं थोरो सोढ़ो कर। पोइ हिन जेके प्रेस क्लबनि जी सियासत आहे उहा बि शामिल हुई। हिकिड़ो वॾो गंदाण त लफ़्ज़ इस्तेमालु नथो कयां पर वॾो जहान आहे इहो हिकिड़ो। लेकिन बहरहाल ही क़ाबिल मज़मत आहे जेको थियो। डॉक्टर मंसूर जो हैदराबाद मां। जी डॉक्टर साहब छा चवणु चाहींदा? अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। डॉक्टर मंसूर जो तो कया सर अर्ज़ु है साईं जन खे रिक्वेस्ट करणी अब असां डॉक्टरनि जा जेके रेटू आहिनि ग्रुप में पुछंदे जेके पैसा आहिनि पोइ साईं मुराद डॉक्टर साहब ते ख़ुशि कनि त असांखे पैसा त ॾियनि असांजा। ऐं ॿियो हिकिड़ो अर्ज़ात उहे बलोचिस्तान वारा हिकिड़ी ॻाल्हि जो त क्लियर अची वियो, ॿी ॻाल्हि जो
हिकिड़ी ॻाल्हि त साईं ग्रुप इंश्योरेंस जी कई, ग्रुप इंश्योरेंस जा पैसा नथा अचनि। असां इन ते त हू सॼी हड़ताल कई एम्प्लॉइज़, अलाए छा थियो पोइ को टॉक्स काम न पोइ चयो नोटिफिकेशन निकिरण वारो आहे, उन में बि त इहे ग्रुप इंश्योरेंस वारो हुयो पर हुन कोन अलाए छा थियो, जो खसकेली साहब लीड करनि पिया न उनखे, अलाए छा थियो साईं हुनजो बहरहाल मसलो हल थियणु खपे। कान थिया इहे मसइला, इहे उअं जो उअं ई पिया आहिनि पंहिंजो। ऐं त पंहिंजी ॻाल्हि हले भई त पर हिकिड़ी ॻाल्हि आऊं छाकाणि त हुननि दादू वारो ज़िक्र कयो आहे, ही कोट लालू वारो Yes. त 4 माण्हू 3 माण्हुनि खे मारियो वियो। हाणे उते हिकिड़ो मतिलबु अखियुनि ॾिठो शाहिद अची वियो आहे। हाणे ॾिसण जो ॾिसो ही केतिरी ब्लेटेंट ॻाल्हियूं हुजनि, केॾियूं ब्रेड हिकिड़ो अखियुनि ॾिठो शाहिद अची वियो त हुन मुबैना तौर ते हुन भई उहो पुलिस वारो, उहो बि हुते को पुलिस खैरपुर पुलिस जो ई एहलकार आहे, हू अची चए थो त मुंहिंजे साम्हूं SHO मुबैना तौर ते हुनखे जेके मारियो अथनि उनखे सॾायो, उनखे पोइ शराब वराब बि पियारण जी कोशिशि कई, पोइ तूं भाउ आई, पोइ फलाण, पोइ ढमकाइण, ऐं पोइ को ख़ानगी माण्हू आया। हाणे ख़ानगी हुआ या पुलिस वारा ई सादनि कपिड़नि में केरु हुआ ख़ुदा ख़बर, ऐं एलिजली जीअं हू इल्ज़ाम हणे पियो हू पुलिस वारो जेको वादा मतिलबु एनी गवाह आहे, जेको हुनजो चाचो बि हिकिड़े विक्टम जो चाचो बि आहे शायदि, एहलकार आहे पाण पुलिस जो, पाण एहलकार, मारे छॾियो। हाणे दादू में बि हिकिड़े पुलिस वारे चयो त पहिरीं हुनखे नादिर जमाली खे अरेस्ट कयो वियो, पोइ SSP चयो त न, ही त छाकाणि त पुलिस वारो बि जमाली आहे, तंहिंजे करे ही पंहिंजी बिरादरी जे हिसाब सां बयानु पियो ॾिए। हिते बि जेको ही पुलिस वारो आहे, पर ही बि उन ई बिरादरी सां आहे, पर उन सां गॾो गॾु हू चाचो बि आहे, तंहिंजे करे चवंदा न बाबा न ही त हिन जो थोरा, लेकिन छा इंक्वायरी बि न थियणु खपे? ऐं इंक्वायरी केरु करे? जॾहिं SSP खैरपुर पाण चए, मतिलबु जॾहिं पुलिस पाण इहो चए थी त बाबा उहो वॾा ॿुहारी हुआ, फलाण हुआ, ढमकाण हुआ, त उहो त धोर आहिनि, पोइ जुडिशियल इंक्वायरी थियणु खपे न। JIT बि कंहिंजी ठहंदी, अगरि हुते 3 DSPs जी तव्हां ठाहे छॾींदो त उहो पंहिंजे माण्हुनि जे ख़िलाफ़ त कोन ॾींदा। मां चवां थो जॾहिं ॻाल्हि एतिरी खुली पए त पोइ माज़ी में इहो थींदो त पोइ हुकूमत बि चवंदी न यार हाणे घणो गन थी वियो आहे। घटि में घटि हाणे दादू खैरपुर घटि में घटि कुझु रिएक्शन हुकूमत ॾींदी आहे, त ॾींदी आहे त बाबा न हिनखे हीअं ॾिसी वठूं था, पोइ हीअं कयूं था, पोइ हू कयूं था, को ट्रांसफर, को बदिली, असां वटि पुलिस साफ़ियुनि ते केस दाख़िल करे छॾियो, कमाल आहे। ऐं सभु इहो ई त हिकिड़ो नैरेटिव आहे न, इहो ई त बार बार हिकिड़ो कॉन्स्टेंटली नज़र अचे थो पियो, त ईअं लॻे थो ॼण एडमिनिस्ट्रेटिव इदारा या हुकूमत दे आर नॉट सेपरेटेड, बिल्कुलु माना ईअं सफ़ा कोलूडेड आहिनि, न को हिक ॿिए जी ॿुधणु चाहींदा, न को हिक ॿिए जी। ठीकु आहे, ज़ाहिर इदारा जेके पुलिस वारा या हुकूमत जो हिसो आहे, हुकूमत खे हुनखे डिफेंड हमेशह ई कंदी आहे। ऐं पोइ इहे जेके ऑफिसर्स हूंदा आहिनि, कंहिंजा माण्हू हूंदा आहिनि, उहे हिते लॻल हूंदा आहिनि, ठीकु आहे, उहे सपोर्ट कंदा आहिनि, पर जॾहिं ॻाल्हि इलाही हथ मां चढ़ी वञे त माण्हू हुन हथु कढे न, छाकाणि त अल्टीमेटली त ही ब्लेम पोइ गवर्नमेंट ते अचे थो। इहो ई पोइ मरीम नवाज़ शरीफ़ साहिब जो बि त इहो ई हले थो न पियो, त जेको IG उस्मान अनवर साहिबु चवनि था इहो बयानु आहे मरीम नवाज़ शरीफ़ साहिबु हटायो आहे हिनखे। अच्छा, छो? पर छो जो फेस सेविंग ॾियण लाइ पोइ मौसम नक़ी साहिबु सॼी मैनेज कई आहे, छो जो हुननि जा करीबी अफ़सर आहिनि। न पोइ हुनखे सज़ा त न मिली, हुन IG खे त DG FIA करे छॾियूं, हू त IG पंजाब खां वॾी पोज़ीशन आहे। जी हा, मरीम नवाज़ बकुल हुननि जो त मरीम नवाज़ शरीफ़ साहिबु जेको आहे उहो लाहौर जो इंसिडेंट जेको थियो ऐं पुलिस तशदुद कयो मुड़ुस ते या हुन ते, उन IG खे छो हटाए छॾी? त इंक्वायरी न पई थिए, पुलिस वारनि खे उहो न पियो थिए, त उहो का टसल क्रिएट थियल हो या छा थियल हो, नथो सम्झ। माण्हुनि जो इहो ई सम्झो अचे अॻिते हलो। मुल्क जो इकोनॉमी जो थोरो हाणे थोरो अगरि पिक्चर थोरी ॾिसिजे त अॼु असांजे फाइनेंस मिनिस्टर चवनि था पिया त भई असांजा हदफ़ सभु पूरा आहिनि, फर्स्ट क्लास। IMF जो दुबारा माण्हू अचनि था पिया, भई नई किस्त जी जेका आहे उहा अनाउंसमेंट थी, नई किस्त जा नए प्रोग्राम जी जेका आहे उहा, पर अॼु ई वरी चयूं त असां UAE खे बि रिक्वेस्ट कई आहे, जेका 12 फरवरी ते डेट ख़तमु थी थिए, त असांखे रोल ओवर करे पैसा, अञा ताईं UAE रोल ओवर न कया आहिनि। ॿुधायूं त वरी सऊदी अरब खे बि चयल आहे $1.2 बिलियन जो रोल ओवर आहे, कुझु तेल जी मद में बि पैसा आहिनि जेके हुननि खे चयो आहे त रोल ओवर। UAE जा 2 अरब आहिनि न पाण वटि, त हिकिड़ी किस्त शायदि असांखे फरवरी में ॾियणी, हिकिड़ी शायदि जुलाई या जून में ॾियणी, त असीं चवंदा असां वटि कोन हनी, महिरबानी करे थोरो कर्ज़ तोसी करे 2 साल रोल ओवर कयो। हाणे UAE See, the point is, असां चऊं था असीं मिडल ईस्ट में हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी हैसियत मञंदा आहियूं पिया, असीं बिल्कुलु ठीकु आहे, दिफ़ाई लिहाज़ खां, छाकाणि त असां वटि हिकिड़ी प्रोफेशनल मिलिट्री पूरो सेटअप आहे ऐं न्यूक्लियर मुल्क आहियूं,
पर अगरि असीं पैसनि लाइ ईअं माण्हुनि खे मिथूं मेड़ कंदासीं त $2 हुननि लाइ छा आहिनि त मतिलबु हुननि लाइ कुझु बि न आहिनि, लेकिन असां लाइ त घणा आहिनि न। यस त हू बि त इहे छाकाणि त तव्हांजो मसइलो इहो आहे त ठीकु आहे IMF ऐं हीअ सभु मामलात आहिनि प्रोग्राम में, लेकिन तव्हां डॉलर कमायो किथे पिया? तव्हांजो जॾहिं मुस्तक़िल अगरि ही ट्रेड डेफिसिट वधे पियो त तव्हांजा डॉलर डिप्लीट पिया थियनि, यानी तव्हां डॉलर ख़र्च वधीक पिया कयो ऐं डॉलर तव्हां वटि अचनि घटि पिया, तव्हां वटि एक्सपोर्ट्स तव्हांजी घटिजी वयूं आहिनि, सिर्फ़ु रेमिटेंस ते गुज़ारो आहे। तव्हां रुगो रेमिटेंसिस ते जेके पॾेही पाकिस्तानी वेठा आहिनि उहे मोकिलीनि पिया, त मुल्क थोरी हलंदा उहे त मुल्क पिया हलायो। ऐं सिर्फ़ु इहो आहे त MOU साइन थी वियो, अॼु हिन सां काज़िकिस्तान सां थी वियो, अॼु ताजिकिस्तान सां थी वियो, अॼु हिन सां थी वियो, पोइ बसि MOU पोइ हीअं थी वेंदो, पोइ गुल गुलज़ार थी वेंदो। पीस बोर्ड जो हिस्सा थी वियासीं, ईरान जे टॉक्स में वञूं था पिया, इहे वैल्यूज़ मिलनि थियूं। बहरहाल ईरान सां USA टॉक्स ओमान में वेन्यू चेंज कयो अथनि, टर्कीअ खां बदिरां इस्तंबुल बदिरां टर्की बदिरां ओमान वञनि पिया, ऐं ट्रंप साहिब जो नाठी बि हुन में कुशनर बि हूंदो। इस पॉइंट इज़ के वॉट इज़ देयर फॉर सवाइ इज़राइल जी हिन फरमाइश जे त हुनखे इज़राइल खे जेको आहे उहो ईरान खे जेको आहे सीरिया बनाए छॾिणो आहे, लिबिया बनाए छॾिणो आहे, इन टाइप जो मुल्क बनाए छॾिणो आहे जेको ख़ुदि वरी हिकिड़ो सॼो ख़िते लाइ हिकिड़ो इंतिशार जो सबबु बणिबो। उनखां अलावा अमेरिका खे इज़राइल ऐं ईरान में परेशानी कहिड़ी आहे? कुझु बि न आहे। सो ऑल लॉजिकल पर्पज़िस हींअर ईरान सां हिकिड़ो सेटलमेंट अगरि करे थो अमेरिका त हिन में को मतिलबु मंतक त इहा थी चए त ही थी वेंदो, थियणु खपे, ख़्वाहिश न थी जाम त थी थियणु जोॻो आहे। बट अगरि इज़राइल ऑफकोर्स हुनजो प्रॉब्लम आहे त ॿी ॻाल्हि आहे। बाक़ी त हाणे ईरान कहिड़ो थ्रेट रहिजी वियो आहे इवन इज़राइल लाइ। हिज़बुल्ला कमज़ोर थी वई आहे, हमास तक़रीबन हिकिड़े पासे थी विया आहिनि, हूसीज़ बि पंहिंजी शइ में मुंधल आहिनि, त जेके ईरान जा प्रॉक्सीज़ हुआ जेके इज़राइल खे परेशान पिया कनि उहे बि कमज़ोर थियल आहिनि। सो ईरान लेकिन ॻाल्हि इहा आहे त बहरहाल चाइना जो बि किथां न किथां त डायरेक्ट प्रेशर हूंदो त ईरान सां सेटलमेंट कयो। हाणे ईरान केतिरो पोइ हिते हटे थो, छाकाणि त ईरान खे इहा ख़बर आहे त हू न्यूक्लियर ते पोइ हिते हटंदो त पोइ चवंदा त मिज़ाइल बि पंहिंजा ख़तमु कयो, पोइ ड्रोन टेक्नोलॉजी बि ख़तमु कयो, तंहिंजे करे हू 100% त पोइ हिते कोन हटंदा। पर लेट्स होप कि को रैशनल ॻाल्हि निकिरी अचे। फ़िलहाल त को अञा ताईं ॿिन्ही जे विच में ईरान जे तरफ़ां बि का अहिड़ी स्टेटमेंट रैशनलाइज़ेशन जी, हो त चवनि था असां पंहिंजे उसूलनि ते पोइ हिते न वठंदासीं। अमेरिका बि चए थो चए पियो त यासिर इहो ई न चवणु त इहो ई खपे त केरु असीं बि न हटंदासीं, असीं बि न हटंदासीं, पर जॾहिं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि त कुझु न कुझु ॾे वठि त थींदी आहे। ठीकु आहे। सभु नाज़रीन, अॼु प्रोग्राम जो पूरो थियो, पर ईंदे प्रोग्राम में दुआ ॾियां।